जय हो गणेश गणपति गणराज, तुहला विसर्जन करके खाबो कुकरी साग। इहाँ 12 बज गे ना, अरे साले मन अभी ले नहीं आत हे। राहा तो फोन करके देखत हँव। हाँ, हेलो, कस बे, कतक बेरा आहू रे? एती महाराज हा के दूसरा पारा भाग गेला निपोर। जल्दी आओ बे साले हो, तहाँ के विसर्जन के बाद कुकरी पार्टी जमाबो। कस रे सारा हो, कुकरी पार्टी सुनत की नहीं उपस्थिति हाजिर बेटा। अब कैसे करबे भाई पकलू? आलू भाटा मुरई कभी खाया नहीं जाता और कुकरी पार्टी को कभी छोड़ा नहीं जाता। वाह रे, सारा शायर के औलाद, त अतका खनी ले कैसे नहीं आत रहे रे? अब कुछ काम बुता देही कस लागत रहिस भाई, ओकरे सेती ध्यान नहीं देत रहे मैं हा। वाह रे सारा खधरा, खाए के नामे चंग ले आ गए कदे। सही में भाई पकलू, विसर्जन के बाद जमई रे कुकरी पार्टी, बने दिन होगे खाए नियन, तो हम मुरई भाजी ला खा खा के चड्डी चिरा गेला निपोर। वाह रे, मुरई भाजी ला खाबे तो कैसे चड्डी चिरा जाही साले? अब तू भी एकदम कोदू आदमी है यार। यहाँ रात दिन मुरई भाजी ला खा खा के चरर चरर पादत हा, ओकरे प्रेशर में तो चड्डी चिरा जात हे निपोर। त बने गारा डोर में नहीं सिल लेतेस रे। एक जोड़ी ला दे हा भाई टेलर घर, ओमे बने कापा कुपी लगा के दिही। अब ते हरे सारा ढोरहा, तोला नहीं लागत कुकरी खाए के मन रे? मोला कथस? अरे का बताओ तोला, एक थारी चखना निकाले रहे भाई, ठीक ऐसे लेग पीस ला धर के ऐसे खाहूं कहे, लाइन ह कट गिस रे भाई। अउ खान नहीं पाए। त ते कहाँ में कान फुकवाए हस रे? लाइन कट गिस त खा नहीं पाए। भाई ये जान दे रे भाई पकलू, अच्छा जमा के खाहा कहत रहे, सारा लाइन ह कट गिस। कहे अउ का कथस, ललचहा कुकुर मन कस लार ह टपकत रह गिस भाई, खाए नहीं पाए। त लाइन से तोला का तालुकात हे बे सारा? कि मुंह ल छोड़ के तोर हाथ ह कुला डहर अंग भागत रहिस रे। अरे तू बात ल नहीं जाना ना बो, आय बाय गुठा देत ह। अउ काय आय बाय रे? तै तो कहत हस लाइट कट गिस त खा नहीं पाए करके। अरे उसने बात न होइस यार। ये दे ठीक ऐसे खाहूं करके कुकरी साग ला धरे भाई, वही बेरा लाइट ह कट गिस अउ मच्छर सारा मोर माथा मुला टपाक ले आके चाप दिस। अउ का कथस, मोर नींद ह खुल गे सारा ह। वाह रे सारा तोपचंद के नाती, ततका खनी ले ते का सपना के बात ला बतात रहिस रे? हाँ, त ते का हकीकत समझत रहे? निहाड़की भारी गजानन भगवान माढ़े हे, अउ ला विसर्जन के पहली कैसे कुकरी मछली खा सकत हन बे सारा? ओकरे बर तोला सपना के बात ला बता देत रहे। हाँ, हाँ रे, भाई के छोड़ तो सपना के बात ला, अउ मोर प्लान ला सुना। ये दे, आज में तो गणेश भगवान के हवन हो जाही कदे। तहाँ विसर्जन के बाद अच्छा जम के कुकरी पार्टी जमाबोन। सुने रे कान बोजवा, कान में ठेठी हमाए हे रे। हाँ, हाँ, सुन डारे ना। कुकरी खाए बर कबे ना रे हई, त मोर कान में ठेठी कभू नहीं भराए। अउ ते कहीं थोड़े बुता काम करे बर कह देबे ना, त मैं सुनत रही हूँ, ताले जानबूझ के भैरा बन जात हूँ। हाँ रे, सारा चठा नहीं तो खाए बोजे बर तो अब हाथ हस बेटा। देख भाई पकलू, कुकरी पार्टी करबो करके बुलाए हस, अउ इज्जत के धुइयां बो देत हस निपोर। अभी का करबो तेला सोच भाई बता, अउ रंग रंग के तोर भाषण ल छोड़। काबर कि मैं ह अपन घर में अपन दाई ददा के नहीं सुना रे, त तोरे सुना रे सारा। हाँ, त नहीं सुनत त जा ना सारा भाग रे। कुकरी पार्टी ला हमीच मन ह कर लेबो। चल भाई कड़ही, विसर्जन हो लिही, तहाँ के सामान लेके पहुँचबो नरवा खर। कड़ाही, डुआ अउ आधा किलो प्याज मोर तरफ से लिख ले पकलू भाई। एती त यहाँ काकरो बात नहीं सुना के घर भगोइया रहे रे। अब कैसे कड़ाही डुआ दे बर जात हस सारा? अब क्या है ना पकलू भाई, कुकरी पार्टी के लिए कभू कभू सुनना पड़ता है निपोर। तभे तो मैं सोचत रहे रे कि कुकुर ह गंगा जही त पतरी ल कौन सारा चाटही कके। हाँ, त चली ना विसर्जन करी, तहाँ चलबो। वाह रे सारा खधरा, अभी हवन ला तो होवन दे रे। महाराज हा के हवन करही, तभे तो तरिया लेके विसर्जन करबो रे। ओला का हवन लागही भाई पकलू, विसर्जन के कार्यक्रम ला तो मैं निपटा दहूँ। ते कैसे निपटा देबे रे? कहीं मंत्रा वंत्रा आथे बेटा? सारा बिछी के मंत्रा ला जानत नहीं हस, अब गौहा सांप के बिल में हाथ डाल सकत हस बे। देख, गणेश भगवान ला तरिया पार लेगबो, ओकर बाद तरिया में विसर्जन कर देबो, अउ अंजरा अंजरा लई प्रसाद ला बांट देबो। हो गे कार्यक्रम खतम। वाह रे अजरहा हो, बिन हवन के तुमन विसर्जन कर दिहा, अउ अंजरा अंजरा लई प्रसाद ला खाहा, तभे तो तुमन के नाक लामही रे, यहाँ बित्ता बित्ता भर के सारा हो। तहाँ तुई सार मन कोरोना बीमारी ला फेन वापस लाहा तइसे लगथे। ओही तो महाराज आवत हे रे भाई पकलू। हाँ, हाँ, ले आवन दे। तहाँ विसर्जन के बाद पार्टी के तैयारी ला आगे बढ़ाबो। कैसे, तुमन के तैयारी होइस बेटा? हाँ, सब तैयारी हो गे हमन के, बस दारू अउ डिस्पोजल के सज मढ़ाए बर बाँचे हे। वाह, अरे मैं हा हवन के तैयारी ला कहत हों रे। हाँ, हाँ महाराज, एला जानस नहीं सारा ला, सब तैयारी हे, आप मन शुरू करा। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। हाँ, फूल पान धर के गणेश देवता के ध्यान करा। ओम प्राणाय स्वाहा। ओम अपानाय स्वाहा। ओम व्यानाय स्वाहा। ओम समानाय स्वाहा। ओम शांतिः, शांतिः, शांतिः। जजमान, 2051 रुपया गौरी गणपति में चढ़ा दे। अउ मोरो 1101 रुपया दक्षिणा उहू ल दे दे। ले ना महाराज, लू मिस के देबो ना भाई, ओतकी मत हड़बड़ा। अरे, महाराज के ले उधारी राखहू रे। ले ना महाराज, उधारी नहीं होय, बचत खाता हे। लू मिस के देबो, छेरछेरा तिहार बर। ता चली भाई पकलू, जल्दी विसर्जन करी, तहाँ के कुकरी पार्टी जमाबो। हाय, मजा आ गिस भाई, आज तो विसर्जन, डीजे में फुल नाचे हमें। कैसे रे पकलू, विसर्जन के बाद तो कुकरी पार्टी दिहा कहत रहे। आज अब्बड़ थक गे हन बे, आन दू दिन जमाबो। का यार पकलू, नेवता लेत के भूखन मारत हस निपोर। इहाँ घर डहन घलो नहीं खा के निकले हन। आज तो उपास रहे ला पड़ही कस लागत हे मोला। त तेहा कुकरी खाहस कहत हस रे भोभला? हाँ, त खाहूँ तभेच तो कहत हवे। सूंघे बर रतिस त परोसी घर ले नहीं चल देते। लेकिन अब्बड़ थक गे हन रे, पौवा पानी के जुगाड़ करिहा त बता। ते कुकरी ला तो लान दे, पौवा के जुगाड़ तो कढ़ी हर कर दिही। कैसे बे? अरे, तेहा तो का, धीरे से सब व्यवस्था हो जही साले। अब हाँ भाई पकलू, तेहा दारू के टेंशन मत ले ना, सब जुगाड़ हो जही। हाँ, त ठीक हे रे, तुमन ह बाकी के सामान ला लेके पहुँचो, मैं ह कुकरी ल धर के आवत हूँ। अउ सुन ना भाई पकलू। अब काय हो गे रे? ओ रांधे कूटे बर मोटू सारा लेके जाबो का? हाँ, ठीक कहत हे भाई पकलू, मोटू सारा ह रांधही, अउ हमन ह दचेड़ के खाबो। हाँ रे, धर लो भूला। आज तो मतंग खाबो रे टोटा के आवत ले। हाँ रे भाई पकलू, चूचर के खाबो साले ला। हाँ, जावा जल्दी बे, सामान लेके पहुँचो साले। मैं हा दे पुचुक ले गे, अउ ढुसुक ले आए साले कुकरी लेके। कैसे रे कढ़ी, तोला का लगथे रे? पकलू ह कुकरी लेके आही कस लागत हे कि कैसे? मोला तो साले डाउट लागत हे यार कढ़ी। अरे आही भाई, चिंता नहीं कर, वो खुद साले ह कुकरी खाए वाला लाए रहिस हे, त आही नहीं। मोला तो रोज रोज कुकरी खवई ह ठीक लाग जात हे भाई ठेकला। कतक खाबे साले ला, रोजे छो जात हे, तभे तो एदे पेट सेट सब बाढ़त हे वजन ह। अब कैसे करबे? जे पाथे ते रांधे बोला लेथे रे, तुही मन कस। ये दे 1.5 महीना पहली के बात हे, हमर भाटो घर गे रहे रांधे बर। उहू फोन करके बुला रहिस। आ तो, आ तो, रांध देबे, कोई नहीं हे, सब डोली जात हे कथे। अब मैं रांधथा तो का गजब गा, एकदम सब चाट के खाथे साले मन ह। ओकरे बाद तो खोजथे मोला। वाह रे साला, 1.5 महीना पीछू के बात ल बताथस, अउ एती रोज कुकरी खात हस कथस बे। वाह दे आत हे रे पकलू ह, मैं तो भाई ये धोखा दे दिस कहत रहें। हे भाई लोग, आ गया अपना चिकन, एक देसी तो एक फार्म। वाह रे भाई पकलू, आज तो मजा चल जही, दूधी खा धर के आत हस ते। तेरा वचन न जाए खाली, अउ आज कुकरी खाबो, हमन मालिक मालिक। जय हो मोर पकलू संगवारी। हाँ हाँ रे भाई, ओतकी मस्का मारा साले मन। धराए कुकरी मन ला मारा अउ नहीं मारा। फटाक से बला साले मन ला। जा भाई मोटू, पुदगा नींदबे, अब फटाक से रांध कूट के दे एती। मैं ह तरिया डहन ले धो के लावत हंव रे भोभला, तुमन आगी वागी ल बारे रहा। बैगन। अरे कढ़ी, मोटू के आत ले जा फटाक से आगी बार, मोटू आही त फटाफट रांधही, ये तो मुसवा कूदत हे निपोर। हे भगवान, त ते सारा काबर कच्चा मुसवा ला खाएस रे? तभे तो मैं ह सोचत रहेंव, गणेश विसर्जन करे गेन, तेकर मुसवा ह कहाँ अंग हे रे कहिके। ते सारा अपन खा दे हे। उही ला भूंज भांज के खा रहे रे भोभला, त तोर पेट में नहीं कूदे रहितिस, त ते सारा कच्चा खा दे हस। चुप बे, यहाँ भूखन के मारे साले पेट में चूहा कूदत हे। ए साले का का सोच लेथस? हई, त हमन का निपोर जानी। उही ला साफ साफ फोर के बता ना, भूख लागत हे बने कहिके। अबे जाओ बे, जल्दी आगी वागी ले बारा, ओती मोटू आ जाही। ए, आ गेस रे मोटू, डाल डाल जल्दी, बता आ गेस रे। ले रे जल्दी रांध रे, बने चपचपा बनाबे मोटू। अरे नहीं लागे भाई, बस 15 मिनट लागही त सब रेडी हो जाही। बैगन। अरे, वो कतक मिनट लागही निपोर? ये देख डबका के हे भाई, हो गिस ना? तुमन हाथ मुंह धो के रेडी रहा। ए रे भोभला, जा ना रे, दारू सारू लाने हस साले हो, तेला लाना एती। लेकिन पैक मारबो, बस 5 मिनट में तो चुर गे ना सब्जी। अबे, दारू तो नहीं लाने रे पकलू। त काबर नहीं लानेस रे? ते तो टेंशन झन ले, सब जुगाड़ हो जाही कहत रहे साला। माँ कसम पैसा नहीं रहिस भाई पकलू, सबो ह तो गणेश चंदा में सिरा गे रहिस निपोर। त पहले साफ साफ बताना चाहिए ना बे, पैसा नहीं हे कहिके। अब ले ना भाई पकलू, अब सबो व्यवस्था ला तो तही ह करे हस, त आहू दारू के घलो व्यवस्था ला कर देना यार। डेढ़ डेढ़ पौवा तो लागही मउहा छाप, अउ का हे? अउ पतरी डिस्पोजल घलो ले आबे भाई पकलू, उहू नहीं हे। वाह रे साले हो, खाली खाज बोजे ले जानथा रे। कछु के तो एको ठा व्यवस्था कर डारत रे साले मरकट हो। चला साले हो, मोर संग में चला, एकल्ला नहीं जाओं मैं हा। बैगन। हाँ, ये दे जाही ना कढ़ी हे। जा भाई कढ़ी संग दे दे रे। पकलू ह डरात हे। का पता काकरो कुकरी छबक छुपकी के लिए आनिस हे कि का। जा, जा, संग दे दे, जल्दी आ जावा। साला तोरे का जान रे बे, फोकट राम गिरधारी। साला पैसा गला के लाए हो, खरीद के लाए हो, समझे? चल रे कढ़ी, जल्दी आ बुआ। ले भाई मोटू, रांध आराम से एकदम। अभी पतरी डिस्पोजल कुछु नहीं है, लेहे गे हे साले मन ह। ये तो चुर गिस निपोर। आगी ला बुझा ना करे, जर जाही नहीं त। हाँ, बुझा दे आगी ला। चल साले बैठे रह, आत ले गपशप मारत। अभी ले कैसे नहीं आते रे भोभला? ले ना यही बे, मउहा के जुगाड़ में लगे होही जाने। ओ घर ले ओ घर पेलत होही साले मन ह। तो साग तो पूरा रेडी है ना? हाँ, सब्जी तो एकदम रेडी है। अभी मजा आएगा। का साले बैठे बैठे बेकार लाग गेला बे। दू चार पीस जा तो लान, खा के देखबो कैसे मिठाथे साले हा। नून मिर्चा पता लगही ना हाले रे। अउ पकलू आही अउ गारी दिही का? नहीं गारी देबे। ऐसे चूहक चूहक कोई पे छोड़ दे साले ला। जा तो लान दू पीस। बने तो कहरत हे रे मोटू, लान, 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 लान। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे, एक ठा तो रे, खा, खा। ओमन कम नहीं पा रे, खा लो तो। आहा, देखे, का गजब रांधे हस मोटू, ढाबा फेल हो जाही रे। मैं ऐसे रांधथंव भाई भोभला, एकदम सब वाला। मजा आ गिस भाई, का नून मिर्चा एकदम परफेक्ट लगा हे जाए। ढाबा फेल हो गे मोटू, गजब रांधस। साले मन ह अभी ले कैसे नहीं दिखत रे? थुयम की पाके गोल्लर के घुमले हे साला मन ह। ये दे 1 घंटा हो गे, एती साग भात चुर के जुड़ात हे साले ह। आज साले मन कैसे नहीं आते अभी ले तक? ए, हरे मोटू, ओको ठन अउ चिक लेतेन का रे? अभी ले दिखत नहीं साले मन ह। जा तू, जा तू, जा। एक ठन लानबे जा। छोटे छोटे गुरिया लानबे अभी के। हाँ, जा जल्दी जा। सही में रे भोभला। अरे, मैं कहा था जा तो ते। ओ साले मन ह पी के आही त का खाही ओमन? दू दू गुरिया में से खाही। तहाँ तो टल्ली हो जाही। जा, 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 एक ठो चिकबो। खा, खा। मोर हाथ ला फिका नहीं कर रहा। ओमन खाते नहीं रे। हमन तो खाई रहे, ओमन पी के आही, का खाही हमन रे? खा, खा। मटन खा के बेटा, खा, अच्छा लगे, खा। अरे गजब बना है, इसको तो मजा आ रे। लेकिन साले मन ह अभी ले कैसे नहीं आथे कहत हला? जल्दी आतिस तब। एक आध पैक मारथन तब मजा आथे। ए मोटू, एक आध पैसा लेकर आओ रे। अभी ले कैसे नहीं आते कथे रे, साले मन पी पा के रास्ता ला थोड़ी भुला दिन कहाँ। ये मोटू, गो टू चिकन, मेरे तरफ लाइन। ले, खा ले रे चिकन मजेदार, नम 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 नम। ले ले रे मोटू चिकन मजेदार, नम नम। खा ले रे चिकन मजेदार, मोटू, नम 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 नम। नम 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 नम। ये मोटू, एक आध पीस और हो जाए, गले क्या नहीं। अरे ला मोटू, अभी दिखत नहीं हमन। अरे ला चिकन खाबो रे, नम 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 नम। लान चिकन खाबो रे, नम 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 नम। जल्दी ला ना मोटू। अउ कहानी पोर के ला लेगा। अबे सुधे ला लान दे, ला लेती। फिर मैं जहाँ तो देखबे। साले सब कहाँ गिस रे? तेजस्वी लोग। सबला तो खा दे हन रे भोभला, एक ठो दूधी ठो करके। अउ कहानी पोर के बाचे हे रे। त साले सबला काबर देत रे? अब तय छ त एक ठो दूधी ठो मांगे हस। लेत लेत गे हस सिरा गे साले, अउ काय? अब कैसे करबो साले? पकलू आही त मार डारही रे। कैसे करबे ते निपोर जान? हमला का हे? अब कैसे करा? कैसे करा, कैसे? हाँ, यही है एक रास्ता है। ये मोटू, सुन। चला मोर पाछू पाछू। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे माऊ ह पिवइया, अउ जरा जरा से ढार दे। अबे भोभला, धर सारा दारू। अउ देवा सारा हो खाए पिए बर, नशा ज्यादा होवत जात हे। नहीं तो एक ठो उल्टी सुल्टी कर दे निपोर में। कैसे भाई पकलू? बड़ लेट कर दिया यार। अरे दारू खोजबे तो मिले नहीं, अब आज अब तो साला पूरे नहीं। ये तो धर दारू ला। अउ देवा साला हो खाए पिए बर चुरिस ता। हाँ, बैठा, बैठा, सब रेडी है, बैठा तो। हाँ, अरे मोटू, बैठ हमारे साथ में, खाना खाबो साले तिया। ले तो तुमन खावा यार, हमन दोनों कोई बाद में खा लेबो, पहले तुमन निपटो। ये का बाद में खवाई रे सारा, चारों कोई एक साथ आए हैं, एक साथ निपटबो। राही रंगना आने थी, अब बैठ। ये रे भाई पकलू, तुमन पहले निपटो यार, तुमन फुल दबा के खावा, तो हम बाचे खोचे ला, हमन मोटू दोनों निपटबो। खाओ, खाओ, खाओ। अरे साले, अब ना नाराज नहीं होबे भाई भोभला। हाँ। हाँ, हाँ, नाराज वाली कोई बात नहीं है, तुम खाओ, खाओ, अपन खाओ। अरे वाह मोटू, का रांधे हस यार, कुक मैन मोटू, वाह, जबरदस्त। वाह मोटू, साला कोई जवाब नहीं, ढाबा फेल भाई, मोला झाला, चल, बिताना है, कस लाग छे लेकिन। ए मोटू, पानी दे, कोई बात नहीं, एडजस्ट। हाय, ये दे, ये दादा, हाय, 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 हाय। अबे रुक ना मोटू, मैं हा दे देत हँव। साले मोटू, तोला का हो रे, कुहरात हस साले। यहाँ का है साला, बैठे ते ठलाले ला रे। ये दादा, खून। काही नहीं है भाई पकलू, तुम अपन खाओ ना। ओ मोर कुला में थोड़े केस टूटी हो गए रहिस गा। बैगन। वो फूटिस हे का, ओकरे बाद लहू ह निकलत हे। खाओ, खाओ, तुम खाओ, कुछ नहीं है। हाँ, हाँ, केस टूटी है। मैं कहत रहेंव साले बवासीर थोड़ी होगिस तोला कहत रहेंव। लेकिन मानना पड़ही भाई मोटू, का बनाए हे सब्जी रहते हम। ऐसे चिकन बाप पुरखा अपनी खा रहे हैं, एकदम ठीक हम। और सुपर से डुपर मोटू, जबरदस्त। अरे मोटू, साले गिलास लोटा हे झोला में नहीं दिखत रे, कहाँ में रहा है? बैगन। अरे वहीच करा हे भाई भोभला, देख तो। ये दे, बीच कोंटा में तो रहिस गा। या तो बड़ खून निकलत हे रे दादा, कोई था छुपा गया सारे साले रे। भाई पकलू, भोभला साला रे, ओकरे सेती हे। भोभला? भोभला साला का करिस रे? देख ना भाई पकलू, कराही के पूरा चुकरी साग ला खा दिसे, अब मोरे छुतर के मांस ला रांध दिसे, सिरई से तब, का? तोर छुतर के मांस ला रांध दिसे? अउ साले हो तुमन उही ला खवात रहा हमन ला का रे। ए भोभला, एती आ साले, एती आ। हाँ पकलू, अरे हमन के टेंशन नहीं ले, हमन खा लेबो, तुमन तो खावा पहली। साले, ते मोटू के चुतर के मांस ला रांध के हमन ला खवात हस। अब साले ओकरे बर ते खा बर नी बैठे। अच्छा रे। सारा भोभला, अब हमन के का होही रे साला, मनसे मांस खवा ले हस। काहीं नहीं होय बे, अउ नया साल रहे तो एक बार खा रहा रे, सिरा रहिस त। ओहरे तो मोटू के कुला के मांस रांधे रहे हन। तो का? ये दारी कैसे जान डारा कथों बे? ये सारा मोटू हेती हेती उठ के रेंग दिस का? ओकरे बाद, अच्छा, लहू निकलिस हे, ओकरे बाद जानिस हे साले। ये कढ़ी, धर साले भोभला ला, आज तो जिंदा नहीं छोड़ा ले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के हमर वीडियो हा सिर्फ अउ सिर्फ आप मन के मनोरंजन के लिए रहिस हे, अन्यथा दिल से मत लिहा। हाँ संगवारी हो, अउ तुमन वीडियो ला देखा यार, अउ लाइक सब्सक्राइब कुछ नहीं करो, सब्सक्राइब कर दो रे भैया। हाँ, त लेवा मिलत हन भैया हो अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। अउ संगवारी हो, सब्सक्राइब के बटन ला चपके बर झन भूलहू।